भिर्चा पुलिस पारा करे, बिन जवाबदारन जवाबदार गिरफ़्तार करे एक टीटी पिस्टल ब हज़ार सत्त सौ ग्राम चर्स हथकरण जी दावा है पुलिस मूजब खंडु स्टाफ भर पुलिस कार्यवाई दौरान पश्शियात फरोश जबील अहमद कुरैशी खे गिरफ़्तार करे वटसि ॿ हज़ार सत सौ ग्राम चर्स हथु करे लॉकअप हवाले कयो वियो त चौदगी रोड ते साहब रोही खे गिरफ़्तार करे हिकु टे टी पिस्टल ऐं गोलियूं हथु कई वयूं आहिनि एसएचओ भिडशा करम अमराणी जो, जो चवणु आहे गिरफ़्तार थियलु ॿिन्ही जवाबदारनि ख़िलाफ़ु भिडशा थाणे केस दाख़िल कयो वियो